वैसे तो कुछ कहने से पहले तोलना चाहिए और फिर बोलना चाहिए, मगर ऐसा लगता है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ पहले बोलती है और फिर तोलना शुरू करती है। यही मामला हुकूमत से मुज़ाकरात को लेकर पाकिस्तान तहरीक इंसाफ के बयानात में भी नजर आ रहा है, क्योंकि 3 रोज पहले पार्टी के चेयरमैन बैरिस्टर गौहर ने इमरान खान से मुलाकात के बाद हुकूमत से मुज़ाकरात खत्म करने का ऐलान किया, मगर इस ऐलान के बाद से पाकिस्तान तहरीक इंसाफ के जो बयानात सामने आ रहे हैं उससे वाज़ेह होता है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ मुज़ाकरात के खात्मे के ऐलान के बाद भी हुकूमत से मुज़ाकरात का दरवाज़ा खुला रखना चाहती है। पाकिस्तान तहरीक इंसाफ ने मुज़ाकरात खत्म करने के बाद पहले कहा कि हुकूमत कमीशन कायम कर दे तो मुज़ाकरात जारी रखने पर एतराज़ नहीं है। फिर कहा गया कि हुकूमत कमीशन कायम ना करे, सिर्फ आमादगी का इजहार कर दे और ऐलान कर दे तो मुज़ाकरात बहाल हो जाएंगे। फिर कहा गया कि हुकूमत पाकिस्तान तहरीक इंसाफ मुज़ाकराती कमेटी की 28 जनवरी से पहले इमरान खान से मुलाकात करवा दे तो मुज़ाकरात जारी रहेंगे। और अब कहा जा रहा है कि अगर हुकूमत कमीशन के क़याम से पहले सिर्फ टीओआर्स में बैठने का कह दे तो पाकिस्तान तहरीक इंसाफ मुज़ाकरात में दोबारा शामिल हो सकती है। यानी मुज़ाकरात खत्म करने के ऐलान के बाद भी पाकिस्तान तहरीक इंसाफ किसी एक बात पर टिक नहीं रही है। अब अहम बात यह कि जब पाकिस्तान तहरीक इंसाफ ने हुकूमत से मुज़ाकरात का आगाज़ किया था तो खुद बानी पाकिस्तान तहरीक इंसाफ इमरान खान ने मुतालबात की मंजूरी के लिए 31 जनवरी की डेडलाइन दी थी और फिर मुज़ाकरात की तीसरी नशिस्त में इस बात पर इत्तेफाक भी किया था कि 7 वर्किंग डेज में हुकूमत तहरीरी जवाब देगी, मगर फिर इन दोनों डेडलाइन से पहले ही पाकिस्तान तहरीक इंसाफ ने जल्दबाजी में मुज़ाकरात खत्म करने का ऐलान कर दिया और अब मुज़ाकरात की बहाली के लिए एक के बाद एक शर्त रखने का ख्याल सामने आ रहा है। हवाले से आज सहाफ़ी अकरम जुनैद की खबर के मुताबिक पार्टी ज़राए के हवाले से कहा गया है कि अगर हुकूमत फौरी तौर पर कमीशन कायम ना भी करे और पाकिस्तान तहरीक इंसाफ को सिर्फ ये यकीन दिला दे कि कमीशन के टर्म्स ऑफ रेफरेंस की तैयारी में पाकिस्तान तहरीक इंसाफ से राय ली जाएगी तो पाकिस्तान तहरीक इंसाफ मुज़ाकरात दोबारा शुरू कर सकती है। और अहम बात यह कि आज जियो न्यूज़ के सहाफ़ी हैदर शराजी से गुफ्तगू में बैरिस्टर गौहर ने इसी बात को दोहराते हुए कहा है कि अगर हुकूमत जुडिशल कमीशन के टीओआर्स पर बैठने का कहे तो इस पर वो बानी पाकिस्तान तहरीक इंसाफ से बात करेंगे, जबकि इससे पहले पाकिस्तान तहरीक इंसाफ मुज़ाकरात दोबारा शुरू करने के लिए क्या कुछ कहती रही है, खुद सुन लीजिए। अगर हुकूमत अभी भी उसूली तौर पे जुडिशल कमीशन को बांध लेती है तो ऐलान कर दें कल मुज़ाकरात फिर शुरू हो जाएंगे। यानी हुकूमत से मुज़ाकरात खत्म करने के वाज़े ऐलान के बाद पाकिस्तान तहरीक इंसाफ को नए ख्यालात आ रहे हैं, जिससे एक बार फिर वाज़े होता है कि पाकिस्तान तहरीक इंसाफ अक्सर मामलात में जल्दबाजी में फैसला करके बाद में मौक़िफ़ तब्दील करने पर मजबूर हो जाती है। बहरहाल अब देखना होगा कि हुकूमत पाकिस्तान तहरीक इंसाफ की मुख्तलिफ शराइत में से कोई शर्त मानती है या 28 जनवरी को तलब किए गए इजलास में हुकूमत तनहा शरीक होगी, क्योंकि पाकिस्तान तहरीक इंसाफ फिलहाल 28 जनवरी के इजलास में शरीक होने से इनकार कर रही है। इसके अलावा बानी पाकिस्तान तहरीक इंसाफ इमरान खान ने 8 फरवरी को मुल्क भर में एहतजाज की कॉल दे दी है। इमरान खान ने कल रात जारी बयान में कहा कि 8 फरवरी को मुल्क भर में यौम सियाह मनाने की तैयारी की जाए, स्वाबी में खैबर पख्तूनख्वा और शुमाली पंजाब के लोग इकट्ठे होकर एहतजाज करें, दीगर इलाकों के अफराद अपने अपने शहरों में एहतजाजी मुजाहरे करें, पूरी दुनिया में और ओवरसीज़ पाकिस्तानी भी इस दिन अपनी आवाज़ बुलंद करें और तफसीलात ज़र का बाइकॉट जारी रखें। अब अहम बात यह कि इमरान खान 8 फरवरी को सियाह दिन मनाने का कह रहे हैं, एहतजाज की कॉल दे रहे हैं, मगर हुकूमत से मुज़ाकरात में पाकिस्तान तहरीक इंसाफ मैंडेट की वापसी की बुनियादी मुतालबे से पीछे हट चुकी है। इसके अलावा इमरान खान ने यह भी कहा है कि हम जमहूरियत की बहाली के लिए पाकिस्तान में मौजूद तमाम सियासी जमातों से रवाबित तेज़ करेंगे। अपनी जमात को हिदायत करता हूँ कि दीगर जमातों से इस मकसद के लिए राब्ते करें। इमरान खान ने अली अमीन गंडापुर से पार्टी सदार वापस लेने के फैसले पर कहा कि बतौर वज़ीर आला इन पर गवर्नेंस का बहुत ज़्यादा दबाव है, इसलिए हमने फैसला किया है कि जुनैद अकबर जो हमारे देरीना साथी और कारकुन हैं उनको तहरीक इंसाफ खैबर पख्तूनख्वा का सदर मुंतखब करके तंजीमी अमूर उनके हवाले कर दिए जाएँ। यानी काम के दबाव को अली अमीन गंडापुर से पार्टी सदारत वापस लेने की वजह करार दिया जा रहा है, जबकि इससे पहले अली अमीन गंडापुर के करीब समझे जाने वाले रहनुमा शेख वकास अकरम की जगह पब्लिक अकाउंट्स कमेटी का चेयरमैन का ओहदा भी जुनैद अकबर को दे दिया गया है और अब पार्टी में मजीद तब्दीलियों की खबरें सामने आ रही हैं। इसके अलावा इमरान खान के केसेस के हवाले से भी आज एक अहम पेशरफ सामने आई है, क्योंकि आज इस्लामाबाद हाई कोर्ट ने इमरान खान और बुशरा बीबी को इद्दत केस में बरी किए जाने के खिलाफ खावर मानिका की अपील को कल समाअत के लिए मुकर्रर कर दिया है और ये समाअत जस्टिस आजम खान करेंगे, जिन्हें कुछ रोज पहले ही इस्लामाबाद हाई कोर्ट का जज तैनात किया गया था, जबकि इससे पहले तोशाखाना 2 केस में इमरान खान की बरीयत की दरख्वास्त भी जस्टिस इनाम अमीन मिन्हास के सामने लगाई गई है, जो कुछ ही रोज पहले इस्लामाबाद हाई कोर्ट में एडिशनल जज के तौर पर तैनात हुए थे। यानी इन दोनों केसेस के मुकर्रर होने से यह तासुर मजबूत हो रहा है कि आला अदलिया में नए जजेस की तैनाती का मकसद इमरान खान से मुतल्लिक केसेस सुनना है। इन तमाम मामलों पर हम बात करेंगे और उसके लिए हमें ज्वाइन किया है पाकिस्तान तहरीक इंसाफ के सेक्रेटरी जनरल शेख वकास अकरम ने। शेख साहब बहुत बहुत शुक्रिया ज्वाइन करने के लिए। क्या पाकिस्तान तहरीक इंसाफ ने बहुत जल्दबाजी में फैसला कर दिया कि हुकूमत से मुज़ाकरात खत्म करने, क्योंकि अब जो बयान आ रहे हैं पाकिस्तान तहरीक इंसाफ की लीडरशिप के,
اس سے تو لگتا ہے کہ ابھی بھی آپ حکومت سے مذاکرات کا دروازہ کھلا رکھنا چاہتے ہیں۔ نہیں، کوئی ایسی بات نہیں ہے سر، نہ کوئی جلد بازی میں فیصلہ کیا ہے، نہ کسی اجرت میں فیصلہ کیا ہے۔ ہم نے ان کا ایٹیچیوڈ دیکھ لیا تھا، پھر جو ملاقات میں تعطل ہوا، پھر کس طریقے سے یہ اسے مینیج نہ کر سکے اور کتنے دن اس میں لگ گئے۔ اس کے بعد انہوں نے کہا کہ آپ ریٹن دے دیں، ہم نے ان کا وہ شوق بھی پورا کر دیا۔ حالانکہ خان صاحب نے یہ بھی کہہ دیا کہ ملاقات ہو یا نہ ہو آپ ان کو ریٹن دے دیں۔ اس دوران جیسے یہ معاملہ شروع ہوا، ایک منظم طریقے سے ان کے وزراء، جس میں خواجہ آصف، عطا تارڑ، احسن اقبال، طلال چودھری ایٹسیٹرا ایٹسیٹرا، اور وہ جو پنجاب میں خواتین بیٹھی ہیں جو بالکل ویلی ہیں، انہیں اور کوئی کام ہی نہیں ہے تحریک انصاف پہ حرزہ سرائی کے علاوہ، یہ اچانک ہی خان کی فیملی کے خلاف انہوں نے جیسے ہی یہ مذاکراتی کمیٹی بنی، انہوں نے اپنا کام شروع کر دیا۔ گڈ کاپ اور بیڈ کاپ والا ڈرامہ جو ہے وہ ہمارے ساتھ شروع کیا ہوا تھا، مگر اس کے باوجود خان نے کہا کہ آپ مذاکرات جو ہیں وہ بالکل اس میں سے باہر نہیں آئیں گے۔ خان کو 14 سال کی ان کی زوجہ کو 7 سزا ہو گئی، ناحق سزا ہو گئی، بریت کا کیس تھا۔ خان نے اس کے باوجود بھی مذاکرات سے نکلنے کی بات نہیں کی۔ انہوں نے کہا یہ نتھی نہیں ہے، ہم کو ڈیل نہیں کر رہے، ہم تو 26 کے شہداء اور اسیروں کے انصاف کی بات کر رہے ہیں۔ اب ہم نے آپ کو 7 دن دیے، اور 7 دن کا مطلب 7 دن ہے، ورکنگ ڈیز، 2 چھٹیاں، یہ سارے ڈرامے کرنے کا فائدہ کوئی نہیں ہے۔ وہ تو اعلامیہ میں تھا نا، 7 ورکنگ جو ہے ڈیز نا، بس صرف ہمارے لیے 7 ورکنگ ڈیز انہیں بتایا یہی گیا تھا کہ 7 کا مطلب 7 دن پورے ہوئے۔ ہم نے انتظار کیا، اور دیکھیں عدالتوں سے اسیروں نے چھوٹنا ہے ضمانتوں کے اوپر، اس میں تو ان کا کمال کوئی نہیں تھا۔ ہم نے تو انہیں کہا تھا کہ آپ اس پہ اثر انداز ہونے کی کوشش نہ کریں، ہماری ضمانتوں کے لیے رکاوٹیں پیدا نہ کریں، غلط تفتیشی غلط تحقیقیں نہ وہاں پہ کریں، ججوں پہ اثر انداز نہ ہو۔ ان کے کام تو شہزاد بھائی صرف یہی تھا کہ یہ جوڈیشل کمیشن بنا دیتے، اور وہ بنانے میں بھی اتنے نخرے اور اتنے ڈرامے اور اتنے بیانات اور اتنا تعطل۔ 7 دن پورے ہوئے اور پھر سونے پہ سہاگا، آپ ابھی اس میں 12 بجنے میں کچھ گھنٹے رہتے ہی تھے کہ آپ جو ہے مذاکراتی ٹیم کے ترجمان، سنی اتحاد کونسل کے چیئرمین کے مدرسے اور گھر پہ جو ہے جو ساتھی ہے، آپ وہاں سینکڑوں پولیس والوں کے ساتھ دھاوا بلوا دیتے ہیں، ان کی پریس کانفرنس کو روکنے کی کوشش کرتے ہیں، وہاں بازار میں تماشا کرتے ہیں، جگہ جگہ پہ پولیس کھڑی کرتے ہیں، پولیس موبائلز کھڑی کرتے ہیں۔ تو سبوتاژ تو آپ کرنے والے ہیں، آپ غیر سنجیدہ ہیں۔ ہم نے تو 14 سال کی ناحق سزا کے اوپر بھی مذاکرات سے باہر نکلنے کا فیصلہ نہیں کیا۔ ہم نے تو آپ نے کہا کہ ملاقات شیخ صاحب، اگر ان وجوہات کی بنیاد پہ پھر آپ نے یہ فیصلہ کیا کہ اب مذاکرات نہیں ہوں گے، تو پھر کیا وجہ ہے کہ مذاکرات کال آف کرنے کے باوجود بیرسٹر گوہر نے یہ بیان دیا کہ آپ بے شک صرف جوڈیشل کمیشن بنانے کا اعلان کر دیں تو ہم آپ کے ساتھ بیٹھ جائیں گے؟ پھر ایک یہ بیان آیا کہ ٹھیک ہے جوڈیشل کمیشن نہ بنائیں، آمادگی کا اظہار کر دیں تو بھی ہم واپس مذاکرات شروع کر سکتے ہیں۔ پھر کل سلمان اکرم اجازت صاحب نے کہا کہ 28 جنوری سے پہلے عمران خان سے مذاکراتی کمیٹی کے ملاقات کروا دیں تو پھر بحال ہو سکتے ہیں۔ آج گوہر صاحب نے یہ کہا ہے کہ ٹھیک ہے جوڈیشل کمیشن نہ بنائیں، صرف 2 آورز میں بیٹھنے کا بتا دیں کہ آپ بیٹھیں گے ہمارے ساتھ تو ہم پھر بحال کر دیں گے مذاکرات۔ پھر یہ کنڈیشنز کیوں لگا رہے ہیں ہم؟ میں آپ کو بتاتا ہوں، ان ساری چیزوں سے بچنے کے لیے ہی دیکھیں یہ دونوں ہی ہمارے جو ہیں وہ ذمہ دار ہیں، اور ذمہ دار ترین لوگ ہیں، ایک چیئرمین ہے، سیکرٹری جنرل ہیں۔ کسی گڈ فیتھ میں ایسی گفتگو انہوں نے کر دی ہوگی، ہو سکتا ہے سیاق و سباق کچھ ہوں، صحافی کس طریقے سے بات کرتے ہیں یہ جواب دے دیا ہو۔ ہم نے انہی چیزوں سے بچنے کے لیے کمیٹی کا اپنا ایک ترجمان مقرر کیا تھا، جس ترجمان کے مدرسے پہ حملہ کیا گیا تھا۔ میری ان سے اور کمیٹی کے باقی لوگوں سے اور ان دوستوں سے بھی بات ہوئی ہے، بڑی کلیئرٹی ہے، کوئی ایسی بات نہیں ہے، مذاکرات اوور ہیں، اور ہم یہ مذاکرات جو ہیں وہ بالکل کسی بھی حوالے سے ان کے ساتھ نہیں شروع کرنا چاہتے۔ اگر کوئی جوڈیشل کمیشن بنانے کا اعلان کرتا بھی ہے تو جب وہ اعلان کرے گا تب ہم دیکھیں گے